लोग भी बाइबल पढ़ने वाले हैं, जिन्होंने बाइबल पढ़ी है, किसी ने पूरी पढ़ी होगी, किसी ने 2 दफ़ा पढ़ी होगी, कोई तीसरी दफ़ा पढ़ रहा होगा। तो गज़ल व गज़लात किसने पढ़ी और कितनी दफ़ा पढ़ी? गज़ल व गज़लात तकरीबन 7 चैप्टर है, तो कितनी दफ़ा पढ़ी होगी अगर आप बाइबल पढ़ते हैं? पहली 3 आयतों को सीखेंगे, पहले चैप्टर की पहली 3 आयतों को। रबैनिक जब आप स्टडी करते हैं या आप जैसे कि मिशना है, तारगूम है, तालमूद है, इसके अलावा और दीगर यहूदियों की किताबें हैं, आप थोड़ा बहुत अगर शनासाई उसके साथ रखते हैं, वाकफियत रखते हैं या कोशिश करते हैं कि उन्हें सीखें पढ़ें, तो ये सारी किताबें आपको बिल्कुल उस तरफ लेके जाएंगी जो तफासीरें हैं या जो चीज़ें हैं कि ये चीज़ क्यों लिखी गई, बिलखसूस पुराने अहदनामे की, बिलखसूस पुराने अहदनामे की, कि किसने क्यों लिखी थी, किस साल में लिखी थी, कब लिखी थी और कैसे लिखी थी। अब मैं आपको इसकी तारीफ बयान जरा करने लगा हूं, गौर कीजिएगा। सबसे पहली आयत जब हम इसकी पढ़ते हैं तो ये लिखा है कि गज़लो गज़लात जो है ये सुलेमान की है, यही लिखा है ना इसमें? क्या लिखा है? बेशक पढ़ दीजिए, सुलेमान की गज़लो गज़लात। ठीक है। अब बहुत दफा हमारा जो ना इल्म कम है, हम समझते हैं, ऐसे भी लोग हैं जो समझते हैं शायद ये वर्गल गुफ्तगू लिखी है, वर्गल से अल्फाज लिखे गए हैं, लेकिन नहीं। अगर एक एक बात की आप तशरीह में जाएं या आपके पास ऐसा इल्म हो कि आप समझने के लायक हो, तो फिर बताया जाता है कि ये समंदर से भी गहरी है। ये क्या है? समंदर से भी गहरी है। और ऐसे ही नहीं हवा में ही नहीं कह दिया गया कि दुनिया में जितने लोग पैदा हुए हैं उन सब से दानिशवर आदमी, जो अक्लमंद जो आदमी है, वो सुलेमान हुआ है। ऐसे तो नहीं ना कह दिया गया। इसका मतलब है कि उसमें कुछ खास खूबियां खुदा ने रखी हुई थी। और एक और भी बात कि अगर ये किताब या गजल की किताब है, ये शायरी की किताब है, ये अगर ये पढ़ने के लायक ना हो तो क्या खुदा को कोई गलती हुई है कि उसने ये लिखवा दी है बीच में कि ये भी आप पढ़ें? इसका मतलब है हमें समझने में गलती है। खुदा ने अगर इसे लिखवाया है तो इसके बहुत मायने, ये पुरमायने है। अच्छा, बताया जाता है यहूदी राशि, यहूदी अकीबा और दीगर जितने यहूदी उस्ताद हैं, रब्बी हैं, वो बताते हैं कि ये उस वक्त, पहले मैं इसका बता रहा हूँ कि ये लिखी कब गई। गज़लो गज़लात सबसे पहली इसमें ये खूबी है कि जितनी भी आप कह लें पुराने अहदनामे के सॉन्ग हैं, ये सबसे ज्यादा उत्तम सॉन्ग है। ये गजल जो है सबसे ज्यादा उत्तम है। इसकी बहुत सारी मिसालें उन्होंने दी है, मैं भी दूंगा। सबसे ज्यादा पाक है, उत्तम है, आला है, होली है। और बताया जाता है कि जब सुलेमान हैकल बना रहा था तो साथ साथ ये भी लिख रहा था खुदा की तारीफ में, उस जज्बात में जो वो खुदा के लिए रखता था। और जो ही हैकल की डेडिकेशन हुई तो ये उसने गजल भी या ये किताब भी उसने लिख ली या इसे कंप्लीट कर लिया था। ये खुदा की तारीफ में उसने लिख के इसे कंप्लीट कर लिया था। और जो रब्बी हैं, रब्बी अकीबा और रब्बी राशि और दीगर लोग कहते हैं कि बहुत सारे सॉन्ग, बहुत सारे गीत गाए गए
لیکن یہ گیت نہایت ہی اپتم، نہایت ہی اعلیٰ اور نہایت ہی پاک، بلکہ پاک ترین ہے۔ مثال کے طور پر میں آپ کو اگر بتاؤں، میری بات کو غور سے سنیے گا پلیز۔ اچھا جی، گیت بائبل کے اندر جن کا ذکر ہمیں ملتا ہے، 10 گیت گائے گئے ہیں، مختلف موقعوں پر گائے گئے ہیں خدا کے نام کی بڑائی کے لیے۔ جب بھی خدا نے کوئی بڑا کام کسی کے لیے کیا، انہوں نے گیت گایا، یعنی خدا کی شکر گزاری کے طور پر، خدا کے نام کی بڑائی کے طور پر، خدا کے نام کی وڈیائی کے طور پر انہوں نے وہ گیت گایا۔ لیکن ربینک اسٹڈی ہمیں بتاتی ہے کہ یہ گیت ان تمام گیتوں سے زیادہ اتم ہے، حالانکہ وہ کسی طرح بھی کم اہمیت کے حامل نہیں ہے۔ وہ گیت بڑے خاص موقعوں پر گائے گئے ہیں، لیکن کیا وجہ ہے کہ وہ کہتے ہیں کہ یہ، جیسے آپ ایک لفظ استعمال کرتے ہیں نا، لفظ بادشاہ، تو پھر آپ کہتے ہیں بادشاہوں کا بادشاہ، خدا بندوں کا خدا۔ وہ کہتے ہیں یہ غزل، یہ غزل و غزلات پاک سے بھی پاک ترین ہے گیتوں میں، اتنی اتم ہے۔ جتنے بھی گائے گئے وقتاً وقتاً گیت، یا جتنی بھی غزل لکھی گئی، یا کہتے ہیں ہم یہ کتاب غزل کی کتاب ہے، ان میں سے سب سے یہ اتم ہے۔ مثال کے طور پر اگر ہم دیکھیں تو بتایا جاتا ہے، جو جیسے میں نے بتایا کہ تارگوم میں اور دیگر کتابوں میں بتایا گیا ہے کہ پہلا گیت جو گایا تھا نا خدا کی حمد کے لیے، خدا کی شکر گزاری کے لیے، وہ آدم نے گایا تھا، اس نے خدا کا شکر ادا کیا تھا۔ پھر دوسری دفعہ گیت گایا گیا خدا کی شکر گزاری کے لیے، وہ مقدس موسیٰ نے گایا تھا اور لوگوں نے مل کر گایا تھا جب انہوں نے سمندر یا بحر کلزم کو پار کیا۔ یہ دوسرا گیت تھا جو خدا کی حمد کے لیے گایا گیا تھا۔ تیسرا گیت، جب یہ وہاں سے نکلے تو انہیں چشمہ ملا پانی کے لیے، تب انہوں نے خدا کی حمد کی۔ میرے پاس ان کے لیے سائیڈ میں ریفرنس بھی ہیں، اور میں اس لیے نہیں دے رہا کہ ٹائم ویسٹ نہ ہو۔ اچھا، چوتھا، موسیٰ نے مرنے سے پہلے گایا تھا، جو استثنا کی کتاب میں درج۔ چوتھا گیت مقدس موسیٰ نے مرنے سے پہلے گایا تھا۔ اس کے علاوہ پانچواں گیت اس وقت گایا گیا جب یشوع نے سورج کو تھما دیا تھا، یا سورج ایک جگہ رک گیا، اس وقت پانچواں گیت گایا گیا۔ اور چھٹا گیت براق اور دبورا نے مل کر گایا جب سسیرا پر انہوں نے غلبہ حاصل کیا۔ اور آپ ذرا یہ دیکھیں، کیا یہ کم موقع تھے؟ یہ کم چھوٹے موقع تھے جب انہوں نے گایا؟ جب دبوریا کی بات ہم کر رہے ہیں تو وہ فتح کر رہے ہیں، ایک بادشاہ کو مار رہے ہیں۔ جب سمندر پار ہو رہا ہے تو پیچھے فوج ہے، کوئی چھوٹی بات نہیں۔ جب پانی کے پیاسے ہیں تو یہ چھوٹی بات نہیں، پانی مل گیا، ٹھیک ہے۔ یہ میں نے چند ایک سورج کو تھما دیا، یار یہ تو ایک بہت بڑا واقعہ ہے، سورج کو روک دینا۔ سورج وہاں ٹھہر گیا اور اس سے خوشی میں گیت گایا۔ لیکن وہ کہتے ہیں ان سب سے زیادہ اتم یہ گیت ہے جو غزل و غزلات کا ہے، زیادہ اچھا، زیادہ پاک، زیادہ ہولینس۔ اچھا، اب براق اور دبورا کا پھر ساتواں گیت انہوں نے بتایا کہ ہنا نے گایا، ہنا نے، جس کا مطلب اگر ریفرنس میں نے کہا سبھی کے میرے پاس ہے، یہ پہلا سیموئیل دوسرا باب اس کی پہلی آیت میں آپ کو مل جائے گا۔ خدا نے اسے بیٹا بخشا تو اس نے گیت گایا، ہنا نے ساتواں گیت گایا۔ اس کے بعد آٹھواں گیت داؤد نے خدا کی ساری مہربانیوں کے لیے گایا، جتنی بھی خدا نے اس کی زندگی میں مہربانیاں کی۔ اس کے علاوہ نواں گیت جو ہے یہ نہایت ہی پاک ہے اور یہ غزل و غزلات کا ہے، نواں گیت۔ اور 10واں گیت جو ہے یہ
खुदा के लिए गाया गया, सारे ही वैसे तो खुदा के लिए गाए गए। ये इसका रेफरेंस आपको यसाया 30 बाब 29 आयत में मिलता है कि ये खुदा के लिए गाया गया। लेकिन नामा गीत जो है, नामा वो खास और खास गज़ल व गज़लात का है जो सबसे ऊपर या सबसे पाक है, जिसके बारे में बताया जाता है कि उस जैसा कोई गीत भी नहीं, सबसे आला गीत या सबसे आला गज़ल उसने लिखी। और उन्हीं दिनों में वो हैकल बनवा रहा था, उन्हीं दिनों में वो खुदा जो उसे दे रहा था उसे कलमबंद कर रहा था। जब ही डेडिकेट किया गया हैकल को, उसकी कह लें तकद्दस हुआ, तो उसी दिन इसने ये भी इसे कलमबंद कर लिया और लिख लिया कि ये खुदा के लिए। ठीक है। अब एक और भी बात मैं आपको पता है कि सुलेमान ने कितने गीत लिखे? स्टडी करते होंगे, ये भी रेफरेंस मौजूद है, हवा में नहीं मैं बात कर रहा, मैं आपको रेफरेंस से 300 प्लस है जी, 300 से ज्यादा है। अच्छा, आप कोई और बताना चाहे? 1005 गीत, 1005 गीत सुलेमान ने लिखे, बताओ रेफरेंस अगर कोई चाहे तो मैं दे। रब्बी कहते हैं कि 1005 गीतों में भी ये सबसे उत्तम है। 1005 गीत उसने लिखे, लेकिन ये सबसे उत्तम, पाक, आला, अच्छा है। मैं कह ले उसका तारफ ही अभी बयान कर रहा हूं। जब मैं उसके बारे में बताऊंगा तो आपको लगेगा कि शायद वाकई हमारी अकल खुल रही है, या इन दो आयतों में ही इतना बड़ा भेद है। पहली आयत तो उसका तारफ ही हो गया ना कि उसकी है ये गज़ल व गज़लात। तो अभी दो आते हैं, 3 आयतों तक हमने पढ़ना है, 3 आयतों पे हमारा मैसेज है। तो 1005 गीत उसने लिखे, उन सब में भी ये ज्यादा उत्तम है। और ये भी एक बात लिखी गई है, यहूदी रब्बी ये कहते हैं, उनकी तारगूम में लिखा है कि अगर कोई लड़का, अगर कोई लड़की इसे वर्गल समझकर लड़की के लिए लड़का गाए या लड़की लड़के के लिए गाए, तो वो खामखा अपने ऊपर मुसीबत ले आती है। इतना ऑरिजिनल, इतना पाक, इतना उत्तम ये गीत हमें समझ नहीं, मुझे भी बहुत देर तक नहीं समझ नहीं है, फिर सुना नहीं सकते। अगर सुनाएंगे तो फिर फायदा कुछ नहीं होगा अगर उसमें बरकत ना मिले तो। अच्छा, ये तो मैंने तारफ बताया आपको, अगर मैं इसे खींचता रहूंगा तो टाइम जाया होगा। हम दूसरी आयत पर जरा चलते हैं जी, जरा दूसरी आयत को बड़े हौसले से पढ़िएगा। वो अपने मुंह के चूमों से मुझे चूमे, क्योंकि तेरा इश्क महक से बेहतर है। जी, अब क्या लिखा है जी? ये आपको लगता है ना आम आदमी को कि वर्गल अल्फाज लिखा है। वो अपने मुंह के चूमों से मुझे चूमे, आगे जी, क्योंकि तेरा इश्क महक से बेहतर है। तेरा इश्क मैं से बेहतर है। ये दूसरी आयत पढ़ रहे हैं ना, अपने मुंह के चूमों से मुझे चूमे। लगता है कि यार बाइबल एक दफा मैं देखा कि एक मुनाजरे च मौलवी साहब कह रहे हैं, अरे हाँ देखो गज़ल गुज़रा की लिखा, लेकिन मुझे भी उस वक्त तक नहीं पता इतनी अहम बात लिखी। यकीन करे आदमी के रोंगटे खड़े हो जाते हैं जब इसकी समझ आ जाए उसे। अब पहली बात की तशरीह में हम जाएंगे, जूं जूं हमें समझ आएगी तो हम इससे इतनी बरकत पाएंगे। अब पहली बात उसने क्या लिखी है कि वो अपने मुंह के चूमों से मुझे चूमे, आगे क्या है? क्योंकि तेरा इश्क महक से बेहतर है। तेरा इश्क मैं से बेहतर है, उस नशे से बेहतर है। अब हम अपनी बात पर आएंगे, यहाँ से ही आगे पढ़िएगा, या मैं जब इसी आयत को कंप्लीट करने के लिए कहूंगा दूसरी आयत का ही हिस्सा पढ़ लीजिएगा। अब चूमों से मुराद क्या है? तेरा मुंह, रिपीट कीजिएगा,
वो अपने मुंह के चूमों से मुझे चूमे, वो अपने मुंह के चूमों से मुझे चूमे। इस वो पे आप बात करते हैं। याद रखें, जो मेरा ये महवर है ना, ये है माउथ टू माउथ, माउथ टू माउथ। आसान कर दूं, मुंह तो मुंह तक या मुंह से मुंह में, ठीक है। अच्छा, वो अपने मुंह के चूमों से मुझे चूमे, ये आयत है और ये बात लिखी है, और मैंने नहीं कभी देखा कि इसे कोई बयान कर रहा हो या इस तरह कर रहा हो। अब एक बात से हम इसे समझ सकते हैं। अब खरूज सॉरी असिस्टन 18 अगर हम देखते हैं तो वो बड़ी मशहूर आयत है, आपको तो भाइयों में से ढूंढना भी नहीं चाहिए। जितना आप मतलब स्टडी करते हैं, आपको तो जुबानी आनी चाहिए कि खुदा ने कहा था मूसा से कि मैं तेरे भाइयों में से तेरी माने एक नबी बर्पा करूंगा, वो मेरी बातें लोगों से कहेगा, ठीक है। अब इसमें जो गहराई आ रही है कि वो अपने मुंह के चूमों से मुझे चूमे। अब चूमना क्या होता है? यहूदी रब्बी बताते हैं कि मुंह का कलाम दूसरे के मुंह में दे देना। इसलिए इस आयत को मुझे लेना पड़ा अस्तित्व की। किस तरह? अगर इसी आयत को आप 18 से पढ़े तो पीछे को जाएंगे, 16, 15, 14 इसी आयतों को पीछे से पढ़ते आएंगे, या इस कॉन्टेक्स्ट को जब आप पढ़ेंगे तो आपको ये पता चलेगा कि यहूदी कौम ने या इस्राएल कौम ने ये कह दिया था कि जनाब हम खुदा की बातें नहीं सुन सकते, हम सुनकर जिंदा नहीं रहेंगे, लिहाजा मेहरबानी फरमाकर आप ही जाएं कोहे सीना पर और आप ही खुदा के मुंह की बातें सुने। माउथ टू माउथ, उसके मुंह के चूमों से क्या है जी लफ्ज़? वो अपने मुंह के चूमों से मुझे चूमे, वो अपने मुंह के चूमों से मुझे चूमे। वो, अब मेरी बात को और समझने के लिए मैं आसान कर देता हूं। आपने तो बहुत दफा ये पढ़ा है कि मैंने अपना कलाम तेरे मुंह में रख दिया, बहुत दफा जगह जगह। मैंने अपना कलाम मेरी तरफ देखे तेरे मुंह में रख दिया। और कलाम आता कहां से है जनाब? खुदा कह रहा है मैंने अपना कलाम तेरे मुंह में रख दिया, ते कलाम निकलिया कितों? मुंह चो मुंह। ਇਹਦੇ ਲਈ रेफरेंस ने मेरे को बहुत ज्यादा यर्मिया है और रेफरेंस ने। अच्छा, अब मैं अपने पॉइंट पे आता हूं। अब बताया जाता है, रबैनिक स्टडी ये बताती है कि जब उन्होंने कहा था कि जनाब असी खुदा दी गल नहीं सुन सकते, असी जिंदा नहीं रह सकांगे, साडे को बर्दाश्त नहीं हुंदी, इसलिए तुसी जानो ते तुहाडा काम ते तुसी सुनो। बताया जाता है, गौर से सुनिएगा, कि पहले दो हुक्म खुदा ने फर्स्ट पर्सन पर पर्सन के तौर पर, खुदा ने फर्स्ट पर्सन के तौर पर कौम बनी इस्राएल को पहले दो हुक्म दिए। आप जानते हैं ना, तो खुदावंद अपने खुदा की इबादत करना, इसके साथ जो है अपने पड़ोसी से अपनी माने मोहब्बत रखना, ठीक है। अच्छा, पहले दो हुक्म जो दिए थे वो माउथ टू माउथ दिए थे, और आज तक उनके दिलों पर वो लिखे हुए। लेकिन इससे आगे सुनने की, लेने की बर्दाश्त नहीं थी। खुदा ने माउथ टू माउथ अपने मुंह से कलाम लेकर उनके मुंह में डाल दिया था। इसीलिए मैं कहता हूं उनके दिल पर वो नक्श है मुंह वाले लोगों का। और आगे उन्होंने हाथ खड़े कर दिए थे कि जनाब साथियों ये बर्दाश्त नहीं होना, फिर बहुत काम है। और बाकी 8 जो हैं वो मूसा के थ्रू उन्हें मिले, लेकिन पहले दो उनकी जिंदगियों में, उनकी नस्लों में, उनके ऊपर, उनके दिलों पर नक्श हो गए थे। क्योंकि बात को गौर से समझिएगा, क्योंकि वो माउथ टू माउथ मिले, उसके मुंह से मुंह में मिले, ठीक है।
اور باقی والے جو ہیں موسیٰ کے تھرو ملے. اور پہلے حصہ میں خدا فرسٹ پرسن کے طور پر بات کرتا ہے، لیکن دوسرے جو احکام ہیں خدا تھرڈ پرسن کے طور پر ان سے بات کرتا ہے. یاد رکھیں. اس لیے یہ بندہ خدا نے اگر اسے اتنا حکمت والا کہا ہے تو ہوا میں حکمت والا نہیں کہہ دیا، یا خدا سے کوئی غلطی نہیں ہو گئی. خدا نے اگر اسے حکمت دی تھی تو اس نے یہ کہا کہ وہ اپنے ریپیٹ وہ اپنے منہ کے چوموں سے مجھے چومے، وہ اپنے منہ کا کلام میرے منہ میں ڈالے. وہ یہ کہہ وہ اپنے منہ کا کلام میرے منہ میں ڈالے. اور یہی کام خدا کرتا رہا ہے. یرمیا کا اگر میں ریفرنس دوں، دیگر ریفرنس دوں تو میرے پاس ہیں. خدا نے بارہا کہا کہ جا میں نے اپنا کلام تیرے منہ میں رکھ دیا، جا میں نے اپنا کلام تیرے منہ میں ڈال دیا. منہ سے نکالا، منہ میں ڈال دیا. اس لیے کہا کہ وہ اپنے منہ کے چوموں سے مجھے چومے، وہ اپنا منہ کا کلام میرے منہ میں رکھے. سمجھ آئی؟ برکت بھی مل رہی ہے اس گل سیکھیا، کیونکہ ایس تو پہلے میں نہیں دیکھا کہ اس طرح کسی نے کھولیا. اچھا، اب پھر ہم یہ چیز دیکھتے ہیں کہ وہ اپنے منہ کے چوموں سے مجھے چومے کیونکہ تیرا عشق میں سے بہتر ہے. اب میں کا استعمال کہاں تھا؟ یہ تو ہم نے پہلے حصے کو سیکھ لیا. اب جو میں تھی اس کا استعمال ان کے ہر تہوار میں ہوتا تھا، مذہبی ہو یا دوسرا ہو. وہ کسی تہوار کو اس کے نام سے نہیں بلکہ شارٹ فارم میں وائن سے پکار دیتے تھے، اور وہ سمجھتے تھے کہ ہم خدا میں مسرور رہتے ہیں اس کے حکموں پر مان کر، اور اس کی کہلے اس کے منہ کے کلام کی وجہ سے ہم محض اتنا کہلے سرور حاصل کرتے ہیں. ہم اسی میں ڈوبے رہتے ہیں اس کے منہ کے کلام سے. میں کو اتنی ترجیح گو کہ وہ پیتے تھے، لیکن ترجیح وہ دیتے ہیں منہ کے کلام کو کہ اس سے بھی میں سے بھی زیادہ بہتر ہے. ہم اسی میں مسرور رہتے ہیں، اسی میں ہم کیا کہہ لیں کہ سرور میں رہتے ہیں، صرف تیرے منہ کے کلام سے جو تو ہمارے منہ میں ڈال دیتا ہے. اچھا، اچھا پھر اسے اگر ہم پڑھتے ہیں 15ویں آیت کو بھی جا کے، تو یہاں بھی ہے 15ویں آیت میں بھی یہ لکھا ہوا ہے کہ اس میں دو لفظ استعمال کیے گئے. اس میں دو لفظ، یعنی اگر پیاری کہا گیا ہے تو پھر بھی دوبارہ محبوبہ یا پیاری یا اسی طرح کا لفظ، دو لفظ استعمال کیے گئے. 15ویں آیت کو پڑھ دے گی اسی چیپٹر کی. دیکھ تو خوب روح ہے اے میری پیاری، دیکھ تو خوبصورت ہے تیری آنکھیں دو. جی بس ٹھیک ہے. اب ایک آیت یا ایک لفظ کے اندر اسی چیز کی دو دفعہ خوبصورتی بیان کی گئی. اور یہودی ربی کیا کہتے ہیں؟ کہتے ہیں کہ یہ دو دفعہ بیان کرنے کا مقصد دو دفعہ نہیں ہے، آپ کو سکھانے کے لیے ہے. غزل و غزلات ایسی کتاب ہے جس کی تشریح کی جائے تو 70 اینگل نکلتے ہیں روحانی طور پر. اس کے لیے 70 اینگل یا 70 طرح سے اس کے معنی نکلتے ہیں روحانی. کیسے؟ 70 مکاشفات نکلتے ہیں اس میں سے. تو کس طرح کہتے ہیں؟ مثال کے طور پر میں نے اس آیت کو سنایا، اس کا مکاشفہ کھولا تو آپ کو بہت برکت ملی.
कोई दूसरा आगे इसका मुकाशवा दूसरे एंगल से खो रहा है, आपको बहुत बरकत मिली। तीसरा खो रहा है, आपको बहुत बरकत मिली। तो वो कहते हैं 70 एंगल से इसकी तशरीह होती है। इतनी अहम है ये, इतनी बेहतरीन है अगर आप इसे इस तरह से लेते हैं तो। अच्छा, दो लफ्ज के मायने मैंने बताए कि काफी हद से ज्यादा इसके मायने हैं। अच्छा, अब जो महबूब की बात की जा रही है, प्यारी की बात की जा रही है, तो मैं आपकी वजाहत के लिए ये बताने लगा हूं कि मैंने कहा था मेरे पास रेफरेंस है, ये कौम बनी इसराइल के लिए है। ये साया 5 बाब पहली आयत पढ़ दे, फिर ये साया 62 बाब 5 आयत पढ़ दीजिएगा। आपको इससे ये 2 रेफरेंस से सिर्फ आपको ये पता चलेगा कि खुदा कौम बनी इसराइल कोई मुखातिब कर रहा है। मैं अपने महबूब के लिए अपने महबूब का एक गीत उसके ताकिस्तान की बाबत गाऊंगा जी। मेरे महबूब का ताकिस्तान एक जरखेज पहाड़ पर था। दूसरा भी पढ़ दीजिए। खुदा महबूब कहता है, उसे दुल्हन कहा जा रहा है। क्योंकि जिस तरह जवान मर्द कुंवारी औरत को ब्याह लाता है, उसी तरह तेरे बेटे तुझे ब्याह लेंगे, और जिस तरह दूल्हा दुल्हन में राहत पाता है, उसी तरह तेरा खुदा तुझ में मसरूर होगा। खुदा कौम बनी इसराइल की मसरूर है, ठीक है। इसलिए ये रेफरेंस मैंने दिए कि आपको सबूत के तौर पर मिले कि ये बात कौम बनी इसराइल से खुदा कर रहा है। या जब लिखने वाला लिख रहा है तो इस डगर में वो गुम है, खुदा और अपनी कौम की बात कर रहा है, खुदा और अपनी बात कर रहा है। उसी कौम में है ना वो, तो खुदा और अपनी बात कर रहा है या अपनी कौम की बात कर रहा है। अच्छा जी, तीसरी आयत को जरा हम डिस्कस करते हैं जी। पढ़ी। तेरे इत्तर की खुशबू लतीफ है, तेरा नाम इत्तर रेखता है। तेरे इत्र की खुशबू लतीफ है, तेरा नाम इत्रे रेखता है, इसीलिए अब वो क्या कहते हैं इत्र के तलक से, फ्रेगनेंस जिसे आप बोलते हैं अंग्रेजी में, खुशबू के तलक से वो कहते हैं कि इस कलाम की, इस कह ले गजलो गजलात के इस कलाम की खुशबू, यानी खुदा का कलाम खुशबू है ना, खुदा का कलाम खुशबू है। खुदा के कलाम की खुशबू इतनी है कि कुंवारियां, अब वो सच्ची बुची वाली कुंवारियां तो नहीं होंगी, ये तो रूहानी मायनों में लिखा गया है, यानी तमाम अक़वाम खुदा की तरफ राग़िब होती है उसकी खुशबू से, उसके घर, उसके कलाम की वजह से उसकी तरफ भागती है। आपको याद होगा कि जब आप पढ़ते हैं अमाल की किताब में भी, और जो हैकल सुलेमानी थी जब टूट फूट का शिकार थी या उसकी मरम्मत कराई गई, उसे ठीक कराया गया, तो 40 साल तक हेरोदिस ने करवाया। उस वक्त भी जोग दर जोग गैर अक़वाम दूसरे मुल्कों से आकर वहां सिजदा करते थे। यह अमाल 2 बाब में भी लिखा हुआ है, ठीक है। तो ये लिखा है कि तमाम कुंवारियां, यानी तमाम उम्मतें, तमाम लोग कैसे ही क्यों ना हो, वो खुदा के पास उसकी खुशबू ने खींच लाती है कि वो हमारा खुदा है। और ये ऐसी एक फ्रेगनेंस या ऐसी एक खुशबू है जिसके बारे में सुलेमान लिख रहा है। और खुशबू के बारे में इसी आयत को जरा दोबारा पढ़िएगा जी। तेरे इत्र की खुशबू लतीफ है, तेरा नाम इत्रे रेखता है, इसीलिए कुंवारियां तुझ पर आशिक। ठीक है, वो दूर दूर से लोग आते हैं और आकर सिजदा करते हैं। अब खुशबू से मुराद जो रबैनिक स्टडी है वो ये भी कहते हैं कि जिसे इत्र कहा जाता है वो ऑयल भी है, ऑयल भी है, तेल भी है, और तेल जैतून का इस्तेमाल होता था। और जैतून के तेल में ये खासियत थी, क्या खासियत थी कि जब उसे आप लेते हैं तो क्या है जी, वो आपको अगर चखें तो आपको कड़वा लगेगा उसका, अगर फल लें तो, अगर उसका आप ऑयल निकाल लें तो आपको कड़वा नहीं लगेगा।
اور اس عطر یا اس آئل میں یہ بھی ایک خاصیت ہے، یہ آپ کو عجیب لگے گا، وہ کسی میں ضم نہیں ہوتا. آپ اسے کسی بھی لیکوڈ میں ملا دیں وہ اوپر آ جائے گا. آپ اسے کسی بھی لیکوڈ میں ملا دیں وہ اوپر آ جائے گا. تو یہ بتایا جاتا ہے کہ خدا کے کلام کی خوشبو اتنی اہم ہے کہ وہ کسی کے ساتھ میل ہی نہیں کھاتی. دنیا کے اصولوں سے، دنیا کے طور طریقوں سے جب بھی آپ ان کے ساتھ ملاتے ہیں اسے یا مکس اپ کرنا چاہتے ہیں دنیا کو یا دنیا داری کو اور خدا کے کلام کو، تو خدا کا کلام اوپر آ جاتا ہے، اس کی خوشبو اوپر آ جاتی ہے. تو وہ کبھی بھی نیچے نہیں بیٹھ سکتی. جتنا مرضی آپ اسے مکس اپ کریں لیکوڈ میں، وہ اوپر ہی آئے گا اور اوپر آ کر ہی رہتا ہے. اسی طرح بتایا جاتا ہے کہ خدا کے کلام جو ہے، اس کی خوشبو جو ہے، وہ کبھی مکس اپ نہیں ہوتی. اور ایک بات جو میں نے کڑوے کے بارے میں بتائی اور میٹھے کے بارے میں بتائی بعد میں، یہ بھی وہ بتاتے ہیں کہ جب لوگ محنت کر کے دن رات ایک کر کے خدا کے کلام کو سیکھتے ہیں تو اس وقت کڑوا ہوتا ہے. ہو سکتا ہے جس سے سیکھتے ہو وہ ڈانٹ پھٹکار بھی دیتا ہو، ٹھیک ہے، لیکن جب سیکھ لیتے ہیں تو اس کا پھل بھی کھاتے ہیں اور اس کی خوشبو بھی پھیلتی ہے. اور اس خوشبو کو سننے کے لیے لوگ آتے ہیں آپ کے پاس، اس فریگنس کو لینے کے لیے آتے ہیں. پھر یہ میٹھا ہے، اچھا ہے، کیونکہ آپ اس کا پھل کھاتے ہو، آپ اس کے بارے میں بتاتے ہو، سکھاتے ہو، لیکن جب آپ سیکھتے ہو اس وقت کڑوا ہے. جب یہ آپ کے اندر آ جاتا، آپ اسے لے لیتے ہو، تو پھر یہ مکس اپ نہیں ہوتا. آپ کی شخصیت ہو، اس میں اگر یہ والا آئل ہے یعنی خدا کی خوشبو کا، تو یہ پھر آپ کو مکس اپ نہیں ہونے دے گا دنیا میں. یعنی غلط چیزوں میں بھی آپ شامل ہوں اور اچھی چیزوں میں بھی آپ شامل ہو، ایسا ہو نہیں سکتا. آپ اختلاف رائے رکھیں گے. اچھا، اب تھوڑا سا آگے بڑھتے ہیں. یرمیہ 1:5 آیت کو دیکھیں گے. کہ میں نے تجھے بطن میں خلق کیا، میں تجھے جانتا تھا اور تیری ولادت سے پہلے. اچھا بس ٹھیک ہے، کوئی بات نہیں. اس میں آگے جا کے اگر پڑھتے جائیں تو وہی بات آئے گی کہ میں نے اپنا کلام تیرے منہ میں ڈال دیا. دیکھ میں نے اپنا کلام تیرے منہ میں ڈال دیا. جی، ماؤتھ ٹو ماؤتھ. ذرا ابتدائی آیت کو پڑھ. وہ مجھے اپنے منہ کے چوموں سے مجھے چومے، کیونکہ تیرا عشق میں سے بہتر ہے. جی، وہ اپنے منہ کے چوموں سے مجھے چومے، میں نے اپنا کلام تیرے منہ میں ڈال دیا ہے، چوم لیا ہے. اچھا، اب یرمیہ کا ریفرنس میں نے اس لیے دیا کہ آپ کے پاس ذرا زیادہ ہو جائے ریفرنس. اب جیسے کہ خوشبو کی بات کر رہے ہیں، پھر وہ بتاتے ہیں کہ خوشبو جو ہے وہ خدا کے امیج کو بھی بیان کرتی ہے کہ خدا کا امیج ہمیشہ اچھا ہے، ہمیشہ اچھا ہے. خدا ہمیشہ پاک ہے، خدا ہمیشہ اعلیٰ ہے. لیکن یہودی قوم نے اس کا امیج خراب کیا. جب بھی انہیں موقع ملا انہوں نے اس کا امیج ہمیشہ خراب کیا. لیکن اگر 38 باب آپ پڑھتے ہیں تو اس کے آخر میں یا اس کے کچھ حصے آپ پڑھیں گے، لیکن خدا کیا کہتا ہے. اس کی 23ویں آیت پڑھیں تو خدا کی خوشبو، یہ فریگنس جو ہے یہ دنیا تک جاتی ہی رہے گی اگر لوگ اسے لینا چاہیں. جو لینا چاہیں گے ان کے لیے کڑوی اور بعد میں میٹھی ہوگی، اور وہ اپنے منہ کے چوموں سے آپ کے منہ میں کلام رکھ دے گا. کیونکہ یہی اس نے 2 حکم جب انہیں دیے تو منہ سے منہ کلام دے دیا جو ان سے برداشت نہ ہوگا. اور آج بھی اور گزرے میں بھی وہ اسی طرح دیتا تھا.
जी पढ़ दीजिए 38 की 23 जरा, आखिरी आयत है गालिबन हिजकिय्याह की। और अपनी बुजुर्गी और अपनी तकदीस करवाऊंगा और बहुत सी कौमों की नजरों में मशहूर होऊंगा और वो जानेंगे कि खुदावंद मैं हूँ। जी, ये खुदा की फ्रेगनेंस है, खुशबू है कि बहुत सी कौमों में मशहूर होगा, अपनी तकदीस करवाऊंगा। और वो तकदीस करने के लिए शुरू से आखिर तक जोग दर जोग लोग आते हैं। आज भी, कल भी, गुजरे में भी, आने वाले में भी, अगर जब उसका घर नहीं था तब भी खुदाए वाहिद की लोग तस्दीक जो इज्जत करते हैं, तकदीस करते हैं, और आने वाले में भी करते रहेंगे। लेकिन मेरे और आपके लिए क्या है इस आयत में कि वो अपने मुंह के चूमों से मुझे चूमता है। यहाँ क्या है लफ्ज जी? वो अपने मुंह के चूमों से मुझे चूमे। चूमे। क्या आप इसके लिए तैयार हैं कि वो अपने मुंह के चूमों से मुझे चूमे, अपने मुंह का कलाम मेरे मुंह में रखे? मैं समझता हूँ मुंह से कलाम निकलता ही नहीं, जितना मर्जी आप स्टडी करें मुंह से निकलता ही नहीं, क्योंकि मुंह में रखा ही नहीं होता। अगर मुंह में रखेगा तो मुंह से निकलेगा। अगर जैतून का तेल अंदर होगा तो वो फ्रेगनेंस या वो तेल बाहर आएगा। अगर कड़वा लगेगा तो बाद में मीठा बन जाएगा। सो हमें अपने मुंह को तैयार करना चाहिए कि वो अपने जिंदा कलाम को हमारे मुंह में रखे। ये लम्हा फिक्रिया है। तो इस कलाम के वसीला से खुदा आपको